क्यों पाछे बतलाई जाइयो, हम तो थोड़ी देर खातिर हैं। मानेरू में घणे साल पहले तक क्लास चाल्या करदी, और मेरे याद है वो, मेरे ख्याल 20 साल हो गए हो करा। हाँ, वा मैडम थी एक, तो मैं आया करता, कोर्स कराने आया करता। और इब दोबारा यो जम्या है सौदा मामन भाई के, है ना? और नजदीक में हल्का में भी जम रहा है। फिर अपने कृष्ण भाई भी पूरे सेवाधारी तैयार हो रहे हैं। तो आत्मा आण भी लग रही है। कुछ एक का और पार्ट है, बाद में शायद खुल जाए। तो हरेक आत्मा का इस दुनिया के नाटक में न्यारा न्यारा पार्ट है। म्हारा तो कर्तव्य है भाई, हम उनने एक बार बता द्यां, भगवान ने जो बात बताई है वो हम अपना टाइम काढ के सुनना ना सुनना, ये आप, है ना, सीधी सी बात है। पर एक बार तो सब ने सुन लेना चाहिए ध्यान से। तो अब तक आपने जो बात सुनी, ये सारी बात शास्त्रां तै न्यारी थी। शास्त्र है जो आदमी ने किताब छाप राखी, किते रामायण, गीता, भागवत, जिनके पाठ भी चलते रहे। पर ये बात जो उरे बताई गई, ये कोई उनमें तै काढ के नहीं ल्या राखी, ना किसे गुरु जी पै तै सुन के आ रहे। कई सोचा इनका गुरु होगा, एक फोटो में दिखाया था ना ब्रह्मा बाबा, वो म्हारा गुरु नहीं है। ये सारी बात तो भगवान सुनावे है। या बड़ी तगड़ी खुराक है, जिसका या हजम होगी, उसका समझो हनुमान वाला पार्ट शुरू हो जाएगा। उसमें इतनी ताकत आ जाएगी, पहाड़ ठा के भी उड़ सके है। हनुमान का यो ही देखा है, इतनी ताकत आ सके है अगर वो रुद्र अवतार बन जाए। हनुमान ने रुद्र अवतार क्यों कहे? रुद्र तो शिव जी हो है। रुद्र शिव का नाम है, और उसके काम जो लाग गया तो उसकी ताकत दिखाई है। हनुमान जितनी ताकत किसी पे भी नहीं। तो आज आपने बार बार एक बात सुनी कि भगवान कहवै है, भगवान आ रहा है, भगवान तै मिल सको हो। या बात हमने भी कदे सुनी थी, मन्ने तो सुनी थी 29 साल पहले कि भगवान आके बोले है। पहली बार सुनी इसी बात। ना तो ये सुनी थी भाई भगवान की पूजा कर लो, उसका व्रत कर लो, या किते उसका सवामणी ला दो, जागरण में चले जाओ, किते भंडारा है तो उड़े बैठ के खा के आ जाओ, या तीर्थ पर चले जा रहे। और कोई न्यू कहंदा नहीं सुना, मैं भी मिलवा दूंगा। या बहुत बड़ी बात थी। तो एक बार तो न्यू होया भाई, या तो ये आदमी सुनाणिये झूठे हैं तगड़े, जो बड़े कॉन्फिडेंस तै, बड़े विश्वास तै बोल रहे थे। एक तो है झूठ बोलदा आदमी हचकदा हो, उसके चेहरे तै लाग जाए कि यो किमे बात दाबे है, पर इनका चेहरा भी इसा पावरफुल खिले होड़ा, और बात भी कसूती जो आज तक किसी ने नहीं बताई थी, तो भीतरले में जचे नहीं थी। और म्हारे पे काट भी नहीं थी, क्यों इनकी बात बड़ी भार्या। हम किमे बतावां, के बतावांगे, शास्त्र की बता देंगे, कोई सुन राखी हो। असल तो वो सारे शास्त्र ही नहीं पढ़ राखे, ना थमने पढ़ राखे होंगे, है ना? क्यों गृहस्थी ने कड़े फुर्सत है, उसकी पाखसी पाटी रहे हुए बालकां में, वो बालक पालक कोई किताब पढ़े। ये पांच चार उसने सांस नहीं लेने देंदे रोज, है ना? तो या हालत थी सबकी है। तो कोई शास्त्र की इधर उधर तै सुनी हो, वा इनका आगे गावां, ये बड़े हथियार ले रहे इस ज्ञान ने सुनाणिये, ये जब काट दें सिर ने, और जच जा भाई, हाँ, म्हारली में तो किमे दम नहीं था। फिर थोड़ी लगन बढ़ गई भाई, जानना चाहिए असल में बात के है। तो जब इसकी गहराई में बढ़िया ढाल सुण्या, क्यों ये सुणना पड़ेगा बड़े कान करके, आड़े गणेश बणना पड़ेगा। गणेश के कान साथ जोड़ोड़ हैं और मुंह बंद है, दिखाया ना, मुंह का आगे सूंड और कान खड़े एकदम। इसा जो बन गया इस ज्ञान ने सुणन खातिर, वो तो जागा बात ने पकड़, वो शिव जी का बेटा बने ही बने। और उसकी फिर पहले नंबर पर पूजा होगी। गणेश की सब तै पहले पूजा हो है कि नहीं? श्री गणेश बोले। सुणन का। इसमें कोई आपने देखा, कोई नाचना नहीं, कोई भजन नहीं, कोई प्रसाद का चक्कर नहीं, कोई ज्योत बत्ती नहीं ला रखी। सारा सौदा के है, चित्र रख दिए इसमें, देख ल्यो, और एक एक जणा आके आपने समझावे है, सै कि नहीं? यो अलग टाइप का सत्संग है यो। और यो जिसके भीतर बढ़िया घुस गया, उसने जिंदगी जीणी आ जाएगी। वो उरे इन बिच्छुआं में रहेगा, सांपां में, बिच्छुआं में, बांदरां में। क्यों आजकल की दुनिया में जो आदमी है ना, इन चाहे सांप कह दो, खूब डसण ने तैयार है, विषय विकार इतने हो रहे, भरे पड़े जहर के। या बांदर कह दो, बांदर में भी पांच विकार सब तै घणे हो। या बिच्छू कह दो, एक दूसरे ने डंक मारे जा। तो इसी दुनिया में रह के भी जिसने यो ज्ञान पकड़ लिया हफ्ते का, एक हफ्ते में पूरा समझ में आ जाएगा यो। और हफ्ते में भी 1 घंटा बस, आज तो ले टेम लाग गया ज्यादा, पर जब आगे इसने एक एक पाठ करके एक आदमी जब सुनाना आओगा ना, तो इतना टेम कोन लागे। फिर 40 मिनट में, जिस तरह स्कूल में एक घंटी लाग्या करे, 40 मिनट में बाज्या करे ना, तो इतना ही में वो एक चैप्टर हो जाएगा। फिर अगले दिन फिर इतना ही, ऐसे करके 7 दिन में आपने वो सारी बातां का ज्ञान हो जाएगा। कि भाई मैं कौन हूँ, मेरा पिता कौन है, मेरा असली घर कौन सा है, और इस खेल में मैं क्यूकर हांड रही हूँ, कड़े कड़े मेरे जन्म हो लिए, आगे के होगा और मन्ने के करना चाहिए। यानी कोई भी बात माणस आली बचेगी नहीं। इब तई हम डांगर आली में चल रहे थे। जिस तरह एक डांगर है, उसने ये किसे बात का नहीं बेरा, मैं कौन हूँ, मेरा पिता कौन है, मेरा घर कित सै, वो एक काम हम कर रहे थे। सवेर तै अर सांझ तई जा अपने काम गिणां ना हम, तो सारे पेट भरना, पेटी भरना, इस तै न्यारा कुछ नहीं था। इस ज्ञान ने जो नहीं जानता ने, उसने सिर्फ इतना ही बेरा हो है, मेरा यो नाम है, ये मेरे बालक हैं, यो मेरा धंधा है। इतनी सी पहचान लेके उससे में वा 70 साल, 80 साल काटे है। फिर वा दादी बन गई, नानी बन गई, न्यू भी भूल जाएगी, मैं कदे ओड़ बालक भी थी। एक दिन आड़े फिर जागी, जब फोटो टंग जाएगा, माला लग जाएगी, और क्या होगा, है ना? पर आत्मा तो जन्म और भी तो लेगी, आत्मा थोड़ी मरेगी। आत्मा ने जो फिर और जन्म मिलेंगे, तो किसे मिलेंगे? एक बालक पैदा हो है बढ़िया घर में, सारे ठाठ, बहुत बढ़िया पार्टी हो, बड़े बड़े आदमी आओ। एक बालक पैदा हो जाए झुग्गी झोपड़ी में, तो आप देखो यो फर्क सै कि नहीं? तो यो फर्क क्यों आया? उनने के किमे करया है इबे? आए तो हैं, पर एक न देखो कितने नौकर, 600 नौकर मिल जा, मुकेश अंबानी के घरां पैदा हो जाए तो, 600 नौकर के करेंगे बताओ, है ना? अपने के हाथ लाण दें क्या है? और एक बेचारा इसे झुग्गी में जा बड़्या, ये चमासा होगा जब उसका बुरा हाल, माछर माखी। यो फर्क हम रोज देखां, पर कदे अपने ऊपर नहीं तार दे इस चीज ने। एक बच्चा इसा पैदा हो गया जिसके दोनों हाथ नहीं थे, दोनों हाथ कोन थे उसके। आप देखो, कै दिन भी वो जीवेगा, किसी कटेगी बेचारे की? जानवर तो भूंडा नहीं हो गया? तो इसका मतलब आत्मा जब शरीर छोड़ के आवे है ना, तो अपने गेल्या एक चीज लेके आवे है, जो कट्ठी कर रहा है वो तो आड़े बंट जाएंगी, परिवार आले आपस में बांट लेंगे। 5-7 दिन आड़े बैठेंगे अर फेर अपना धंधा लाग जाएंगे। वा कित गई? वा होगी एकली, एकली होगी कि नहीं? और उसने और जन्म किसे मिलेंगे तो उसका झोला चेक करेगा भगवान। वो झोला कौन सा? एक झोला तो आड़े छोड़ गई, वो तो बांट लिया। एक और झोला जो है वो आत्मा के भीतर रील तैयार हो जा है, जिसने कह देंगे संस्कार। ये बहन जी ने बताया था, हमने बेरा नहीं पाटदा, वो संस्कार आप बणदे जाए, वो आपकी सोच ते और आपके कर्मां ते बनेंगे। जब आपने वो झोला बिगाड़ रख्या है मेरा मेरी करके, कि यो तो पोता है, इस खातिर तो करना पड़ेगा, किमे भी कर रहा हो तो भी पुलिस ते बचाना तो पड़ेगा, पोता है मेरा तो, और हमने उस खातिर झोला बिगाड़ लिया, आत्मा मैली कर ली। न्यू नहीं सोचा दुनिया का सिस्टम बिगाड़न लाग रहे हैं, एक अपराधी ने, एक पापी ने साथ दे के। क्यों मोह में आंधे हो गए? धृतराष्ट्र हो रहा था न्यू आंधा, ये मोह में आंधे थे। हर एक आदमी, हर एक आत्मा ईब न्यू बंध रही है शरीर के रिश्ते नात्या में, मेरा मेरा में। और न्यू हिसाब नहीं लांदी, आज शाम ने जाना हो गया तने, तो फिर तेरा झोला चेक होगा जब के है। ईशा का जन्म होगा झुग्गी में बिना हाथां के। झुग्गी देखी होगी सारया ने, ना देखी हो तो आज यो बृहस्पतिवार है तड़के, कित देखोगे? सेक्टर 23 में बनवा रखी, वो माताएं खातिर है कि ये मानेरू की हल्के की माता लिकड़दी बड़दी उसने देख आओ कि कदे इसमें बड़ना पड़ जाए, फिर यो पोता मेरे के काम का, यो तो आड़े मेरे कट्ठे कर रखे, उनकी दारू पी लेगा, और मैं झोला बिगाड़ के भगवान धोरै जांगी तो वो मन्ने इसमें घेरेगा, इसमें बापू भी इसा ए मिलेगा शराबी, हाँ, और वो भुगते नहीं जाएंगे। तो या चीज है आंख खोलण आली, इसने कहे भगवान का ज्ञान ते आंख खुल गई। कई बार कह दिया ना, मेरी आंख मिच रही थी, अरे इस तरह खुली, फिर या बनी जब मेरे गेल्या। तो यो ज्ञान बहुत गजब का है। इसने कोई न्यू सोचा है ना, इसकी जरूरत नहीं, तो वो बहुत घाटे में है, उसकी माड़ी किस्मत ला लो। क्यों, वो अगली तैयारी करे कोनी, वो न्यूए सोचता रहेगा, माटी में माटी मिल गई, हवा में हवा मिल गई, आत्मा किसने देखी। न्यू सोच की चाले जागा और उसका झोला वो बेकार हो, तैयार होने लग रहा है। देखो, तो यो ज्ञान जरूरी है कि नहीं? इसने और सीखना चाहिए, हफ्ता 10 दिन और लाने चाहिए इसमें, है कि नहीं? हमने या चीज सीख ली, इब हम उसे तरह परिवार में रवां हां, वो घर परिवार संभाल रहे हां, शरीर भी अपना, नौकरी भी करां हां, है ना? न्यू कोनी कोई मांग की खांदे, लेकिन एक चीज रोज रात ने चेक कर ल्यां हां अपनी, सोण ते पहले भगवान ने अपना खाता रोज का बतावां, ठीक है ना? शिव जी ने, भगवान तो एक है शिव, और शरीर आला का तो भाई ने कांटा मरवा दिया ना। हम तो भगवान में भी उलझ रहे थे कौन सा है, पर भगवान मिल्या एक, जिसने कहांगे शिव, जिसका शरीर नहीं, जो माँ के पेट ते नहीं आंदा, वो एक के है, उसने परमात्मा कहांगे। तो हम उस परमात्मा ने, जो आत्मा का बाप है, मेरा भी बाप है, मैं भी आत्मा हूँ, उसने शाम ने सोण ते पहले अपनी गलती बता द्यां कि आज मैं आत्मा के टिक्के पे टिकी नहीं। टिक्का लगाओ पंडित जी, रोज देख्या हो आपने, वो उसका मतलब है मैं आत्मा। माता बिंदी लगावे है, उसका भी मतलब है मैं आत्मा। पूरा आत्मा बैठी है, उसकी निशानी टिक्का ला लिया। पर टिक्के का मतलब है उस पर टिक्या रहना है। क्यों, पोता आओगा बात करके, गैंग रेप में फंस्या पाओगा। उस टेम में भगवान की नजर थारे पे होगी, क्यों थमने यो ज्ञान सुन लिया। वो फिर न्यू देखेगा, देखा या इसने आत्मा समझे है, पोता समझ की इसने छुटांदी हांडेगी, किला बेचेगी, इस खातर झूठा मेडिकल बनवाओगी। समझे? जिस छोरी के नाल बैद करके आया है, जिसने मार के भी आ गया, उसकी माँ की अर्जी भी भगवान धोरै पहुंच रही है। वा बेचारी गरीब है, उस पर कोई जुगाड़ नहीं। तो इसे आदमी भगवान धोरै रोवै है सच्चे दिल ते। उसने भगवान भोले धोरै जाके कह राखी है कि मेरी छोरी जिसने या हालत करी है ना, मारी है, तू देखिए उसने। तो वो भगवान फिर अपना कैमरा रखेगा आड़ै आली माता पे जिसका पोता था। वो न्यू देखेगा, देखा ये आत्मा बन रही है कि आत्मा के पाट ते नीचे उतरेगी आज। जब आत्मा तो बनी रही कि यो पोता कुछ नहीं, यो भी एक आत्मा है इस खेल में, और इसने करया है तो यो भोगेगा, मैं पाप में साथी नहीं बनूं। जैसी तो बनी रही तो भगवान की कृपा उसके ऊपर, छत्र छाया उसकी ऊपर बनी रहेगी। भगवान उसने न्यू कहेगा, वाह बच्ची, तू दुनिया में खेलना सीख गई। इसी की धोक लागेगी पूरे एरिया में, गुआंढ में, देवी के रूप में। लोग उड़ै नंगे पां जाएंगे इसी की मूर्ति बना के, न्यू पूजा शुरू हो जाएगी। ये जितनी देवियां जाओ हो ना, ये इसे भगवान की बात मान के आत्मा बन के इस ढाल खेल के गई थी। और जब वह उस दिन डिग्गी, वो टीका नै भूल गई आत्मा आले नै, और दादी बन गई, तो उसने अपना झोला बिगाड़ लिया। फिर भगवान धोरै तो जागी ना, मरेगी जब और कित जागी। उस टाइम वो याद दुआ देगा वो सीन कि देख, तेरे ती उड़ै उस दिन, फलाणे दिन, 11 तारीख नै, आज 11 तारीख होगी, 11 तारीख नै गर्मी में कितने आदमी आके और या बात सिखा के गए थे कि ये सारी आत्मा बिखर रही है, कदे तू इनका चक्कर में झोला बिगाड़ के आवै मेरे धोरै। ये असल में मेरे कुछ नहीं है, ये हरेक आत्मा जन्म लेंदी लेंदी थोड़े टेम खातिर तेरा और उसका खाता बन रहा था, आगी। असल में पोता कुछ नहीं हो। वो फिर यो पूरा सीन दिखा देगा भगवान का, टीवी में दिखेगा। पर तन्ने या भीतर नहीं तारी, तू और क्यां में लागी रही, ध्यान ते नहीं सुण्या तन्ने, गणेश बन के नहीं सुण्या। फिर आप न्यू कहोगे, बाबा इब के करूं? तो बाबा न्यू कहेगा, इब तो तेरा जन्म उड़ै होगा, देख, वा झुग्गी दिखे है, और यो तेरा बापू होगा जिसनै होश नहीं, यो रोज इस लुगाई नै पीटै है, या तेरी माँ होगी, और तीन चार और पड़े हैं इनके तेरे बरगे, ये सारे आड़ै कट्ठे होंगे, इब तो इनके मरेगी। उस टेम आप छटपटाए जाओ कि बाबा, मैं तो बड़ा कमा के आई थी, मैं नेहरू में थी, मन्ने घर बनाया, भैंस पाली, इतने पीसे जोड़े, है ना? न्यू कहेगा, वो मेरे के काम के, उनने तो मेरा झोटा भी ना खा, है ना? वो तो बांट लिया अगले ने। तेरा झोला देखा जो गेल्या आण का था, आत्मा के गेल्या आओ था, वो खाली पाया। या हरेक के साथ पक्की बनण आली बात सै। कदे कोई सुत्या हो कुंभकर्ण की नींद में, तो आज यो 11 तारीख जून का महीना याद राखियो, समझे ना, या ग्यारस होगी, समझो तारीख। यो जागण का टाइम है, यो जगाण खातिर यो ज्ञान है। इसलिए भगवान का यो ज्ञान ना तो गुरुआं ते मेल खांदा। ये गुरु घणे पा करें आजकल, कोई टीवी में बैठा है, कोई ऊं और न्यू कहे, हमें ठेकेदार हाँ, भगवान बतावांगे, तरीका बतावांगे, नाम देंगे। भगवान का आगे ये जीरो है। क्यों? भगवान तो सब तै बड़ा है। ना कोई किताब जो रच गए, भाई ने बताया था भाई, द्वापर युग में किताब बनाई थी, धर्मशास्त्र, गीता, भागवत, माणस ने बनाई, ना उन तै मेल खांदा यो ज्ञान। एकदम न्यारा है शिव जी का ज्ञान, निराला, है ना? जिसकी कावड़ ल्याओ हो ना, शिव जी वो है। कदे न्यू सोचो हम कोई न्यारा शिव जी बना रहे हैं। ये कावड़ ल्यावे हैं, खड़ी कावड़, डाक कावड़, यो उसे शिव जी का जिक्र है। तो इब आपने एक गीत सुनावां, इतना तो समझ में आ गया ना, इब आत्मा का टीका उतरण ना दियो। उतरण दोगे? बोलो। क्यों ये पोता पोती बेटा ये सारे है ना, ये खेल बिगाड़न वाला सीन ल्यावेंगे। उस टाइम आपने खड़्या रहना है मदर इंडिया बन के, समझे? मदर इंडिया पिक्चर देख लियो, पुरानी पिक्चर है, उसमें पता चलेगा माँ ने किसा होना चाहिए। क्यों ये माँ बाप कमजोर हो गए ना, मुंह मान देओगे, जब औलाद बिगड़ रही है ये। जब थम करड़े होगे ना, कि ना भाई, तू न्यारी आत्मा, मैं न्यारी, मैं नहीं करूँ यो, तू ठीक सै, इतना तेरा काम मैं करूंगी, मेरी सेवा तू करे। पर तू अलबाद करेगा तो तू एकला है। न्यू जो उल्टा हटना हर एक आदमी सीख जा, तो मजाल इस समाज में बुराई रह जा किते। ये सारी बुराई जो हम रोंदे हांडां नहीं वे, यो म्हारे अंदर इस ज्ञान की कमी है। आत्मा का टीका हम पक्का नहीं कर रहे।